जरा सोच के देखो, जेन जिंदगी देथे वही जिंदगी ला छीने ला धर लिही त का होही? जी हाँ, ये मामला ला सुने के बाद म आपो मन के विचार बदल जही कि हॉस्पिटल अउ डॉक्टर मन ह भगवान के रूप होथे। ये मन ह आप मन के जिंदगी के दो-चार दिन अउ बढ़ा सकथे। जी हाँ, ये मामला ला सुने के बाद म आप मन के दिल कांप जही, काबर के मामला ही अइसने निकल के आथे। ये मामला निकल के आथे छत्तीसगढ़ बॉर्डर यानी महेंद्रगढ़ ले। जी हाँ, एक महतारी के बहुत बड़े आरोप हे कि नर्स मन ह मोर डिलीवरी के समय म मोर पेट म चढ़ के मोर नवजात बच्चा ला खींचे के कोशिश करिस हे, अउ उही खींचतान म मोर नवजात बच्चा ह ये जिंदगी ला नहीं देख सकिस हे, दुनिया ला नहीं देख सकिस हे, दुनिया ला देखे से पहली ही भगवान ला प्यारा हो गे। अब सोच के देखव संगवारी हो, वो महतारी ऊपर कतना बड़े दुख के पहाड़ टूटिस होही, जेन महतारी ह 9 महीना ले अपन बच्चा ला पालिस हे बे, अउ कुछ नासमझ डॉक्टर अउ नर्स मन के लापरवाही के चलते कुछ मिनट म ही ओकर बच्चा के जान चले गे। अब सवाल ये उठत हे कि एकर जिम्मेदार आखिर हे कोन? हॉस्पिटल वाला मन ह अपन हाथ ऊपर करके ये किथे कि हमन ह नियम अनुसार सब चीज ला करे हन, अउ महतारी में अउ लइका में से एक झन ला बचा सकत रहेन, त हमन महतारी ला बचा हन। लेकिन महतारी के अतना बड़े गंभीर आरोप हे कि ओमन ह मोर डिलीवरी के समय म मोर पेट म चढ़ के मोर बच्चा ला जानबूझ के खींचे के कोशिश करिस हे, तेकर सेती मोर बच्चा ह ये दुनिया म नहीं आ पाइस। अब सवाल ये उठत हे कि एकर जिम्मेदार आखिर हे कोन?